थ्व हे वइ चाहिँ 9 तारिखय् चाहिँ, आः वइ मंगलबार विश्व आदिवासी दिवस यो नं न्ह्याकेत्यंगु। विश्व आदिवासी दिवसय् थुगुसी चाहिँ आदिवासीतय्गु शिक्षा अधिकार धइगु नारा चाहिँ इमिसं हे तयाः यंकातःगु नारा का। अय्जूगु कारणं व नारायात झीसं नं चाहिँ वया नारा खयेत्यनागु, झी नं वया आन्दोलन जूगु कारणं यानाः 9 तारिख मंगलबार चाहिँ आदिवासीतय्सं थःगु भाषां ब्वने दयेमा, थःगु भाषां शिक्षा काये दयेमा धकाः छगू दिनय् र्‍याली यायेगु धकाः धइगु क्वःज्यू का। उकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ आयोजक गय् यानाः दय्कूगु धकाः धायेबलय् चाहिँ संघीय गठन आन्दोलनय् नेवाः ऐक्यबद्धता आयोजक मखु का। खःसा छु धायेबलय् वय्कःया इनापय् थ्व कार्यक्रम यायेत्यंगु। वया बावजुद नं थुके दुपिं पासापिं थुके भूमिका चाहिँ इन्टरनल चाहिँ उलि हे टाइट चाहिँ टाइट हे दइ। कार्यक्रम यायेबलय् मोडालिटी यायेबलय् संयोजक जुल, मल्ल दाइ जुल, झी फुक्कसिनं यानाः भाला ब्यूगु जुल। आः वय्कःपिनि न्याम्हसिगु टिमं चाहिँ मेपिं नं शिक्षा क्षेत्रय् लाःपिं मनूतय्त थुके थप यानाः ज्या याःसा ज्यू धकाः धइगु खँ। थर्ड चाहिँ खँ छु धायेबलय् चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ निगू टाइपं यायेगु। छगू चाहिँ व दिनय् र्‍याली पिकानाः चाहिँ सम्बन्धित अन हे वनाः, युएनय् वनाः चाहिँ ज्ञापन पत्र ब्यू वनेगु। मेगु चाहिँ थ्व विषय लय्‌काः हानं छगू चाहिँ गोष्ठी छगू यायेगु धकाः निर्णय चाहिँ जू। आः व